अरे भाई साहब, आपको काम वाली की नीड है क्या? मैं घर में झाड़ू, पोछा, साफ सफाई करती हूँ। काम वाली की तो नीड है, पर तुम्हें कैसे पता लगा कि हमें काम वाली की नीड है? वो सामने वाली आंटी है ना, उसने बताया कि आपको काम वाली की नीड है। मैंने उन्हें बोला था कि अगर किसी को काम वाली की ज़रूरत हो तो मुझे बता देना। चलो, अच्छी बात है, आंटी ने तुम्हें बताया, पर तुम इन कपड़ों में? वो क्या है ना, 6 महीने पहले एक रोड एक्सीडेंट में ना मेरे पति की डेथ हो गई, तो इसलिए मैं ये सब पहनती हूँ। देखो यार, ये सब नसीब का खेल है। ऊपर वाले ने जो किस्मत में लिख दिया ना, वो होके रहता है। क्या पता तुम्हारी किस्मत में यही सब हो। हाँ, ये तो है, ये सब किस्मत के खेल हैं। पता नहीं मैंने किसका क्या बिगाड़ा था जो भगवान ने मेरे साथ इतना बुरा किया और ये सब हुआ। कोई बात नहीं, अंदर चलो, मैं तुम्हें दिखा देता हूँ हमारे घर में क्या क्या काम है। अच्छा भैया, मैं बोल रही थी कि ना, मैं ना सारा काम बहुत अच्छे से कर लेती हूँ, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े, और खाना भी बहुत अच्छा बना देती हूँ। तो मैं ये सारे काम कर दूँगी, आप मुझे सैलरी थोड़ी कम दे देना। लेकिन मैं एक बात बोलूँ? हाँ, बोलो। मुझे ना अपने घर में थोड़ी सी जगह दे देना और एक चादर दे देना, मैं यहीं रह लूँगी। अरे, तुम्हें यहाँ रहने की क्या जरूरत है? तुम्हारे सास ससुर हैं, तुम उनके साथ रह लो। नहीं, मेरे कोई सास ससुर कोई नहीं है इस दुनिया में, मैं अनाथ हो चुकी हूँ। मेरे सास ससुर ने मुझे घर से निकाल दिया ये बोल के कि तुम मनहूस हो, तुम्हारी वजह से हमने अपना बेटा खोया है। यार, ये तो बहुत गलत किया उन्होंने तुम्हारे साथ। एक तो भगवान ने गलत किया तुम्हारे साथ और उन्होंने भी गलत किया। भला इसमें तुम्हारी क्या गलती है यार? जो नसीब में होता है वो होके रहता है, उसे ना कोई पलट सकता। तो इसलिए मैं आपको बोल रही हूँ कि आप मुझे एक चद्दर और थोड़ी जगह दे देना। मैं तो आपके आगे हाथ जोड़ती हूँ, मैं बहुत उम्मीद लेके आई हूँ, प्लीज़। अच्छा, कोई बात नहीं, घर में मेरी मम्मी और मेरी बहन रहती है, एक बार उनसे मिलवा देता हूँ, फिर तुम्हें जैसा ठीक लगे वैसा कर लेना। ठीक है। आओ, ये देखो, ये है घर, तीन कमरे हैं और एक किचन है। अरे प्रिंस, ड्यूटी पे नहीं गया तू? अर या कौन है? ठा आ इसने। मैं ड्यूटी पे ही जा रहा था, वो घर में काम वाले की नीड है ना, तो इन्होंने बोला कि इसको काम की जरूरत है। मैंने बोला इस घर में देख लो। काम करेगी? तेरे में दिमाग है कि ना है? अरे धोले लत्ते पहरी है या, विधवा है, ये काम करेगी या? आप क्यों बच्चों वाली बात कर रहे हो? आपको पता है, जो भगवान किस्मत में लिख देता है वो होके रहता है। इसमें इस बेचारी की क्या गलती? ते इसकी किस्मत की गैल हम अपनी किस्मत क्यों फोड़े? तेरे में अक्कल वक्कल कुछ है कि ना है? बेरा है, इसके जित भी पैर धरे जाओगे ना, उड़े गलत होया करे है। अरे सुनो, कोई बात नहीं, आंटी को नहीं पसंद तो मैं चली जाती हूँ। तुम कहीं मत जाओ। देखो, अगर भगवान ने इसकी किस्मत में ये सब लिख रखा है, इसमें कोई गलती नहीं है इसकी। एक बार काम करा के देख लो, अगर आपको ठीक लगे रख लेना, वरना इसको भेज देना। फिर इस घर में रहेगी ना, देख, मैं तो किसे काम का हाथ लगाण नहीं दूं। आड़ा खामखाई में हमने अपनी क्यों किस्मत खराब करनी है? और तन्ने बेरा कोनी इन बातां का, ये विधवा घर में रहेगी ना, तो बहुत गलत होगा म्हारे खातर। और तू हो रहा जवान, रिश्ते आने भी बंद हो जाएंगे, कित्ते रिश्ता होगा? बेरा मन्ने के के सपने देखे हैं, खामखाई में ठा ल्याया घर ने, किमे तो दिमाग तै काम लेना चाहिए ना। घर को आप नहीं चलाते, घर को मैं चलाता हूँ। आप आज भी अपनी पुरानी सोच से जी रहे हो। टाइम बहुत बदल गया है। अरे टाइम बदल गया, पर ये विधवापणा यो तो राम ने लिख रखा है इसकी किस्मत में, यो क्यूकर बदल देंगे हम? टाइम बदल गया, टाइम बदल गया, अरे धरवे देने की जरूरत कोन्या है। देखो, आप दोनों लड़ाई मत करो, ये तो किस्मत के खेल होते हैं, क्या पता किसके साथ कब क्या हो जाए। तो कोई बात नहीं, मैं चली जाती हूँ, मैं कहीं और देख लूँगी। जा फेर, कितनी बार कहेगी जाऊँ जाऊँ और जाती कोन्या। तुम कहीं मत जाओ, तुम इस घर में काम करोगे और आप चुप रहोगे। इस घर में क्यूकर रहेगी? तेरी बेबे कॉलेज में जा रही है, वा भी आते देखिए तने चार सुनावेगी। देखो, मैं नहीं चाहती मेरी वजह से आपके घर में लड़ाई हो। काम करेगी या? के काम करेगी या? मंदिर में इसने नहीं बड़न दूं, कमरा में इसने नहीं बड़न दूं। बोल, के काम करेगी फिर या? तुम एक काम करो, किचन में जाके मेरा खाना बना दो, क्या पता इनको भी अच्छा लगे और मुझे भी अच्छा लगे। ठीक है। कित जागी मुंह ठा के, तू के सोचै है, अपनी रसोई में मैं तेरे पैर पड़न दूंगी? अरे तू विधवा है, अक्कल तै काम ले ले, इसमें तो दिमाग ना था, तेरे में तो होगा। अपने ठिकाणे सर रह, अपने ठिकाणे तै बढ़ के कुछ ना होया करता। दर दर की ठोकर खावेगी ना, तो न्यूए सुनेगी मेरे जैसियां की। कोई बात नहीं, तुम कुछ टाइम के लिए झाड़ू पोछे का काम कर लो, खाने का बाद में कर लेना। झाड़ू पोछे का भी क्या करेगी? बाहर बाहर का करेगी, कमरे में तो मैं बड़न ना दूं। बता, कितने काम कर लेगी या घर में? अर सुन मेरी बात, तू विधवा है, मैं तन्नै बार बार एक ए बात समझाऊं हूँ, ठीक रहेगा, अपने ठिकाणे सर रह, बार बार मत कवाओ मेरे पे। बेरा है, किते ब्याह शादियां में चली जावै ना, कोई भी पैर ना पड़न दे इसके, अर तू घर में ठा ल्याया। बता, मैं क्यूकर बड़ लेण दूंगी इसनै? दिमाग तै टोपा नी, खामखाई में मेरे मुंह तै लाग रहा आच्छी भूंडी कवाण। देखो यार, मम्मी की बात का बुरा मत मानना, उनकी तरफ से मैं माफ़ी मांगता हूँ। कोई बात नहीं, आप क्यों माफ़ी मांग रहे हो? वैसे भी मैं विधवा हूँ ना, मुझसे तो कोई ना कोई ऐसे बोल ही देता है, मुझे आदत पड़ चुकी है इन चीज़ों की। वो तो है यार, जो पढ़े लिखे लोग हैं वो आज का कल्चर जानते हैं, जो पुराने टाइम के लोग हैं यार वो समझ नहीं पाते ये सब चीज़ें। तो प्लीज़ अगर वो कुछ ही बोले तो एक से सुनना, दूसरे से निकाल देना। देखो, सुनना सुनाना छोड़ो, आप अपने घर में भी क्यों लड़ाई करते हो? मैं चली जाती हूँ ना, कहीं और काम देख लूँगी। तुम्हें कहीं जाने की ज़रूरत नहीं है, कुछ टाइम की बात है, फिर मम्मी मान जाएगी। तुम एक काम करो, सामने झाड़ू रखी है, एक बार झाड़ू लगा दो यहाँ से। ठीक है। ओ महारानी, इतनी राम राम तो लाग रही है, हाथ टूट रहे अक मेहंदी लाग रही है हाथां में? कर तो रही हूँ दीदी, क्या हुआ? कर तो रही हूँ दीदी, काम तो करना ही पड़ेगा। और तेरे तै न्यू कही थी ना, मेरा कमरा साफ कर दे पहले, कितना गंदा हो रहा मेरा कमरा। वो ना यहाँ पे ज़्यादा डस्ट हो रखा था, इसलिए मैंने सोचा ये कर देती हूँ पहले। अच्छा, तू चलावेगी भी अपनी इस घर में? चलाने वाली क्या बात है दीदी, साफ ही कर रही थी मैं तो, मुझे तो वो भी साफ करना है ये भी। मेरी बात है ना ध्यान तै सुन, यहाँ की ना तू मालकिन ना है, नौकरानी है, नौकरानी। या बात अपने दिमाग में सेट रख, समझ गई ना? और जितना कहवै ना उतना कर, ज्यादा आगे बढ़ने की जरूरत ना है। ठीक है दीदी। कि तू अपनी चलाने की कोशिश करे, जिसा कहा जावे उसा कर, फालतू बोलने की जरूरत ना है। ठीक है दीदी, मैं कर देती हूँ। हाँ कर फटाफट चल, और ऊपर आ इब कर के आड़े तै। मोनिका, तू न्यू क्यूकर बात कर रही है? क्यूकर बात कर रही हूँ? फेर आगी तू बीच में बोलण। यो कोई तरीका थोड़ी हो बात करण का, वो काम कर तो रही है। प्रीति, तू कुछ ज्यादा हिमात नहीं ले रही इसकी? इसमें हिमात की के बात होगी मोनिका, सफाई तो करनी है घर की। और पहले याड़े कर देगी, बाद में तेरे कमरे में कर देगी, फिर क्या हो जाएगा उसमें? अरे तो तेरा के मतलब है इसकी इतनी हिमात लेण का? मोनिका, तू कुछ ज्यादा बोल रहा है। मन्ने इसा लगे है सिखाण वाला और कोई नहीं, तू ही सिखावै मेरी बहन ने। नहीं नहीं दीदी, मैं क्या सिखाऊंगी भला? और मोनिका, या क्यों सिखावेगी मन्ने? मेरे में दिमाग ना है के, मन्ने ना दिखता इस घर में के हो रहा है? तेरे अंदर दिमाग ए कोन्या, जब तो तू इसकी ज्यादा इतनी साइड लेवे है। मोनिका, तू ना आजकल की लड़की है और माँ तो इसकी गेला गलत करे ही करे, तू भी इतना उल्टा सीधा बोल रहा है। तेरी जुबान कुछ ज्यादा नहीं लंबी हो रही? तू चल आराम कर ले। मैं आराम कर लूं? आराम तो तन्ने मैं कराऊंगी, तू चल। बोल। देखो यार, कमाल है ना, कितने टाइम से तुम घर में काम कर रही हो, मैंने तुम्हारा नाम तक नहीं पूछा। क्या नाम है तुम्हारा? सिमरन। सिमरन, काफ़ी प्यारा नाम है। अच्छा, मुझे एक बात बताओ, तुम्हारे हस्बैंड के अलावा तुम्हारा इस दुनिया में कोई भी नहीं है? क्या मतलब? अरे मतलब बच्चे, बच्चे, क्या बच्चे नहीं है तुम्हारे? बच्चा था एक लड़का, वो मैंने उन्हीं के पास छोड़ दिया। मैंने सोचा मेरी तो ज़िंदगी अब पता नहीं आगे कैसे कटेगी, अपनी तो ज़िंदगी बर्बाद कर ही ली, अब उसकी भी ना हो जाए, इसलिए। चलो यार, ये तो अच्छा सोचा तुमने। भगवान ने तुम्हारे साथ जो किया, किया, तुमने उसकी लाइफ के बारे में तो सोचा। पर तुम मेहनती हो, भगवान तुम्हें एक दिन सारी खुशी देगा। अगर तुम्हें किसी भी चीज़ की ज़रूरत हो, तुम मेरे को बोल देना बेझिझक होके, तुम्हें यहाँ सब कुछ मिलेगा। हाँ, ठीक है, कोई बात नहीं। और एक काम करना, यहाँ की डस्टिंग करके अंदर बहन वाले कमरे में उसके कपड़े रखे हैं, वो फोल्ड कर देना। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे कपड़ां कै हाथ लगाण की? वो तुम्हारे भैया ने बोला था कि मोनिका के कपड़े तह कर देना। अच्छा, मेरे भाई ने बोला, तो तेरा क्या मतलब होया मेरे कमरे में आण का? उन्होंने बोला ना, इसलिए। ज्यादा ना उन्होंने उन्होंने मत कर, समझ गई ना? जितना कहूँ ना उतना काम करा कर। अर मेरे कमरे में मेरी इजाजत के बगैर बड़न की कोई जरूरत नहीं है। कित आई बड़ी उसकी बात मानण वाली तू, म्हारी ना सुणती तू, उसकी बड़ी सुणे है। बोला था उन्होंने। कितनी बार समझाणी पड़ेगी तेरे तै प्यार तै? अक कुछ सुणाणी पड़ेगी जब समझ में आओगी? आ जागी मनहूसा मुंह लेकै नै, अर इतने गंदे हाथां तै मेरे कपड़ां कै हाथ लगावै। याड़ै तै खड़ी हो, लिकड़ मेरे कमरे में तै, खड़ी हो ले, अर बड़ मत जाइए। सारा टाइम टसवे भाजती रहेगी, और कोई काम ना है। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे। लगी हुई हूँ, मंदिर भी साफ कर ही देती हूँ। आए, अरे, बाहर आ, बाहर लिकड़, बाहर लिकड़ ले। क्या हुआ आंटी जी? मंदिर के स्यामी मत खड़ी रह, उरे नै आके बात कर। वो मैं डस्टिंग कर रही थी ना। तो डस्टिंग बाहर की करनी थी, अक आड़ै भीतर की करनी थी? ये म्हारे घर के देवी देवता हैं, इन्हें अशुद्ध करेगी के तू? नहीं माँ जी, वो रूम की डस्टिंग हो गई थी, मैंने सोचा मंदिर की भी कर ही देती हूँ लगे हाथ। तेरे तै कही किसने थी तू मंदिर में बड़िए? मंदिर में भूल के भी मत बड़ जाइए, या बता दी है। और मन्नै तू कई बार समझा ली है, तू बाहर बाहर का करया कर जो कुछ करे, म्हारे भीतर मत बड़या कर। अर घणी छोरे की बातां में मत आवे, के मैं ई दिमाग तै भी काम ले ले। आखिर में तू विधवा है, कितनी बार मैं समझाऊं तन्नै, तेरी समझ में कुछ आवे ना आता। जिस दिन मेरा छो उठ गया ना, उस दिन तू देख लिए, अच्छा नहीं होगा तेरे खातर। तेरे में तो टोपा भी दिमाग कोन्या। मैं तो सोचूं थी ले थोड़ी कहीं घणी समझ जाएगी, समझ जाएगी, या पर कोन्या समझे तू। बाहर थोड़े काम होवे हैं, मुंह लटका के जब्बे खड़ी हो जा, कह दे तै जब्बे थोबड़ा बना लेगी। माँ जी, ये मेरी किस्मत है, आप इतने ताने क्यों मारती हो? अरे किस्मत है तो हम तेरी गेल्यां अपनी किस्मत नै क्यूकर फोड़ के गेरां? ठीक है माँ जी, मैं बाहर का कर देती हूँ। बात सुन ले, खबरदार है, जो उस छोरे की बातां में आई और उसके कहे तै भीतर बड़ी है, समझ लिए, अच्छा नहीं होगा तेरे खातर। अरे कमाल कर रहे हो, वो मंदिर तो साफ करने गई थी, कौन सा उसने कुछ कर दिया? मंदिर में कौन बड़या करे? तू बड़, हम बड़ेंगे? उल्टी बात करे, अकल कोन्या तेरे में। अरे आपको पता होना चाहिए, भगवान ने जिसको धरती पे भेजा है ना, सोच समझ के भेजा होगा। और भगवान तो भगवान है, वहाँ तो कोई भी जा सकता है। तो भगवान ने बनाया है, तो न्यू थोड़ी ना है अक भाई हम बाहर के किसे ने भी अपने मंदिरां में जा लेण देंगे। भगवान ये हमारे घर के देवी देवता हैं, मैं न्यू बाहर के किसे नै भी ना जाण दूं। अर बाहर के तो, अर या देख तू, कम तै कम इसनै देख ले। मुझे लगता है आपका चल गया है दिमाग है, पता नहीं आप किसकी भगाई में चल रहे हो। तेरी समझ में बात आवै कोन्या, आण आला टाइम तन्नै आपै सब कुछ समझा देगा। एक भी रिश्ता नहीं आवैगा, एक भी, या बता दी है। अगर इन सब बातों की वजह से रिश्ता ना आए ना, तो मैं ऐसे ही ठीक हूँ, मुझे जरूरत नहीं है किसी रिश्ते की। लागै है कि मन्नै किमे जादू कर दिया, ना तो काम आली और दुनिया में थोड़ी है के, या ए काम आली पावै थी के तन्नै? मैं तो कति दिमाग मेरा चाल गया है। आपने अपनी सोच बना रखी है। उस बेचारे को इतना भला बुरा बोलते हो, उसने कभी जवाब नहीं दिया आपको। अरे, थोड़ी सी शर्म आनी चाहिए आपको। आगे या बड़नी नहीं चाहिए भीतर, पहले बता दी है। ठीक है, आपको जैसा ठीक लगे ना, वैसा कर लेना। दीदी, के बात होगी? आप रो क्यों हो? कुछ नहीं हुआ। कुछ तो बात है, मम्मी ने बोला होगा पक्का कुछ। बताओ, क्या बात है? क्या ही बात होगी, वही ताने, वही सब कुछ। मैं कब तक सहन करूंगी? आंटी तो सोचती ही नहीं है बोलने से पहले कि मैं क्या बोल रही हूँ। वो भी एक इंसान है, उसके भी दिल पे लगती होगी। दीदी, आपने मम्मी का बेरा तो है, वो किसी है, और वो हमने भी सुनाती रहवे बात बात पे। आप मम्मी की बातों का बुरा मत मानो। यार, तुम्हें सुनाती है वो चीज़ अलग है, मेरे ऊपर तो वो ऐसी ऐसी बातें बोलती है कि क्या ही बोलूँ, ऐसा मन करता है कहीं जाके मर जाऊँ मैं। मेरा तो जीने का भी मन नहीं करता। आप ये किसी बात करो, ये मरने वरने की बात मत करो। और आप ना मेरी फैमिली जैसे हो, ठीक है, बड़ी बहन जैसे हो आप मेरे, ये बात मत करो। वो तो ठीक है, लेकिन ऐसे कब तक चलेगा? और ये ना दुनिया वालों की सुनने की कोई ज़रूरत नहीं है। दुनिया वालों का काम है कहना, वो कहते रहेंगे, किस किस की सुनोगे आप? ये तो बात है। प्रीति, के कर रही तू याड़ै? वो दीदी रोवे थी ना, मम्मी ने आज इसतै बुरा भला कह दिया था। फिर तन्नै घणी मात आ रही है इसकी रोवत ही तै, घणा ठेका ठा रही है तू इसका। अर किसने कही तेरे तै इसके धोरै बैठ? क्यों मोनिका, मैं बैठ ना सकती? ये भी तो इंसान है और बहन जैसी है ये भी मेरी। माँ नै बेरा पाट गया ना, तन्नै बणावैगी दादी। जो भी होया वो इसकी किस्मत में था, इसने अपनी मर्जी तै तो करा नहीं। तो तन्नै के मतलब है इसकी किस्मत है? इसकी किस्मत में जो होया, तन्नै के ठेका ठा रखा है इसका? अर वैसे भी या अशुभ है, निरभाग है या, इसके धोरै मत बैठा कर। अर काम वाली है या, घणा मुंह लागण की जरूरत ना है इसके, समझ गई ना? ये हमारे परिवार जैसी है मोनिका। अरे दीदी, आप दोनों प्लीज लड़ाई मत करो मेरी वजह से। आप लोग अंदर जाओ, मैं यहाँ पे अकेली ठीक हूँ। वैसे मेरी किस्मत में यही सब लिखा है। दीदी, आप अकेले नहीं हो, मैं आपके साथ हूँ। अच्छा, मैं हूँ तेरे साथ, ज्यादा नहीं बोल रही है कुछ? इसमें ज्यादा के बोल दिया मोनिका मन्नै? प्रीति, बस, बहुत हो गया। माँ तै बता दी ना, आगा आगा रहोगी तू फिर। और तू, तू कौन है म्हारी बहना के बीच में बोलने की? घणी समझाने की जरूरत ना है, हम आप कर लेंगी जो हमने करना है। और हाथ हटा, बेरा ना कितनी अशुभ है या। अशुभ नै इसने के कर दिया मोनिका? तू याड़ै तै खड़ी हो जा, चल। माँ, क्यों टेंशन लिए बैठी है? कद ती बैठी रहेगी तू नू? मैं के करूं, जब या तो घर में बड़गी, बेरा ना क्यूकर लिकड़ेगी, मेरे के बस की बात है। जब तेरे तै 70 बै कह ली, भजा दे इसने, 70 है काम आली, तेरा भी तो कति। इसी ढाला करे, मेरी चालै है घर में। यो तेरा भाई साहब है ना, यो आ रहा है उसकी फंटियां में। बेरा ना के जादू टोना कर रख्या है इस पे। माँ, उस पर तो जादू टोना नहीं, बहुत कुछ कर रख्या है। वो तो सारी उसकी कहना ही बोलै है। अर इब ना मेरे कमरे में बैठी थी अर मेरे लत्तां में बड़ रही थी। अर उन्होंने कहा है, मोनिका के कपड़े फोल्ड कर दो। के मतलब उसका मेरे कमरे में बड़न का? कितनी सुना ले, कुछ ना लागना उसका, कोई फायदा कोई ना है। या तो बंदे के कहूँ है जब दुख, ना कहूँ है जब दुख। अर मन्नै तो चिंता बेटी अगली बात की हो रही है, क्यूकर तै तेरा रिश्ता होगा, क्यूकर ही तेरे भाई साहब का होगा। कोई ना आवे रिश्ते पिश्ते आला, देख लिए। के होगा माँ, मनहूस जो बैठी है या निरभाग, करम फोड़नी आई थी म्हारे घर में इसी, सारे काम रुके पड़े हैं, हुआ एक भी काम? अरे इतना बावला है, उसकी समझ में न्यू बात नहीं आती। अरे हम के न्यारे हैं, यो सारा ही समाज इन्नै कहवै है, अपसगुन तो होवे है, निरभाग तो होवे हैं ये। इनके दर्शन हो जा, खड़ा ब्याह भी रुक जा। अर म्हारा तो इब किते एक भी रिश्ता आया माँ देखण ती इब ती, ना कोई पसंद करके जाता। यो सारा इसका करा धराया है, बैठी आड़े मनहूस किते की। आड़े का कौन है बेटी? ये तो मन्ने चिंता खा रही है, मैं करूँ तो के करूँ? अर माँ कदे देख ले, भाई के कमरे में बड़ी पावेगी। मैं तो कहूंगी नू अक मेरे कमरे ने से आके साफ कर दे। अर जब देख भाई के कमरे में पोतड़े ने लपेटे पावेगी। के मतलब उसका भाई के कमरे में इतना बड़न का? मेरा तो दिमाग चाल रहा है, इसने लेकर मैं कुछ नहीं कर सकती। मेरी चलती है कोना, मैं के करूँ? अरे फिर चलाया कर ने, क्यों ना चलाती तू? और कौन चलावेगा इस घर में? अरे माँ मेरी बात सुन, भाई भाई नी, वा प्रीति पूरी मातण हो रही है उसकी। उसके रिश्ते में तो टाइम है, मन्ने तो असली तो यो ही दिमाग में बैठ रही है, रिश्ता क्यूकर होगा? प्रीति का तो इब टाइम है, थारा तो कोन्या। अरे टाइम तो है, जब छेह तो देवे है उसने, उन्हें सर पर चढ़ा रही है, उसके धोरे बैठी रह जाके सारी हाण। उसने तो चार सुनाया कर, न्यू कह तू म्हारी है कि इसकी है? मैं के सुनाऊं माँ उसते, बस सरेआम बेइज्जती करे उसके आगे मेरी, वा ए मेरे ते चार सुना दे है। अच्छा। और? मेरे आगे तो ना बोलती किमे इसी। दिमाग भांड हो लिया मेरा तो, देखी जाएगी जो होगी। तो इस भाई ने कंट्रोल कर ले, आप हो जाएगा फिर सब कुछ ठीक। देखिए एक बार गेट पे कौन है। प्रीति, तू म्हारे तै बहुत बाहर हो रही, किसे दिन कति सही तेरे दाऊं थोबड़े तोड़ूंगी। माँ, मन्ने गलत के करा इसमें? हाँ, तू तो कुछ गलत करती है कोना। अरे, वा भी तो इंसान है, उसका इस दुनिया में कोई भी ना है, थम भी साइड ना लेते उसकी कदे। बता दूं, फिर तू होएगी उसकी दुनिया में। माँ, वा हमने अपना माने, हम भी तो उसने अपना मान सके ना। देख लिया माँ, बताऊं थी ना मैं, पूरे छेह दे रही है उसने। तू एक बार मेहंदी लगा मेरे, फिर देखूंगी इसने, दाऊं से मारूंगी इसने। तम उसने सारी हाणा उल्टा बोले जाओ हो, और वा कदे भी पलट के जवाब नहीं देती थारे ते। आड़े बैठ तू मेरे धोरे, आड़े जबान चला आड़े। के कह है? घणी हमरा आली हो रही उसकी। माँ, इसमें फिर गलत के है? प्रीति, इतने मार दूंगी आड़े गेर के, ठीक है? वा हमारे घर में इसे पैर पसार रही है, बेरा ना वा के करके छोड़ेगी। माँ, दुनिया आले तो उसने उल्टा सीधा बोल रहे हैं, और फिर थम भी इतना उल्टा बोलो हो। देख ने, ई छोरी के पां नीचे के आ रहा मोनिका? यो मेहंदी का कटोरा दिखा है, मारूंगी थोबड़े पे। अकल है कोन्या कती, उन्ने आड़ा बसा ले। मैं कुछ ना कहती माँ, जो थमने करना है कर लो। बात सुन, जै मन्ने उसके और धोरे दिखगी ना, और उसकी इब की बार जै तन्ने तरफदारी करी, तो तू जाणे है ना मन्ने अच्छी तरिया। ठीक है माँ, मैं ना कहूँ कुछ भी। मोटे दिमाग की वा, देख ले तू के है। के है माँ, इंसान ए तो है वा। हे राम। और उसके गेला भगवान ने इतना गलत करा, और फिर थम भी इतना गलत कर रहे हो। अरे कर्मा के फल हो हैं ये, ना तो कुछ उसकी गेल्या राम ने गलत करया, जिसे कर्म करे ना पिछले कर्म में, पिछले जन्म में, उसे फल मिलेंगे। फिर उसने जो भी होया उसकी गेला, उसकी मर्जी तो थोड़ी होया है, थम भी तो समझो कुछ। माँ मेरी बात सुन, इसकी गेला माथा मारने का कोई फायदा ना है, या ना सुनो म्हारी कती भी। तू न्यू हमरा लेगी उसकी? माँ, मैं ना लेती हमरा, ठीक है, थमने जो करना है कर लो। उस तै तन्ने बोलण की कती जरूरत नहीं है। ठीक है, ना बोलूँ मैं। समझ जाइए ले। बेरा ना के चाहवै या छोरी भी, इस पे भी क्यूकर उसने के जादू टोना कर दिया। बेरा ना माँ के कर रही है वा। ना भाई ने छोड़ रही, ना इसने छोड़ रही। पूरी सिखाई माँ ने ये। करूँ तंगी इलाज इनका। अरे सिमरन, जब देखो जब काम करते रहते हो, कभी रेस्ट भी कर ला करो। अरे वो यहाँ पे ना बहुत डस्ट हो रखा था, मैंने सोचा साफ कर देती हूँ। मैं तो जब देखता हूँ ना, काम ही करते रहते हो। मैंने कभी तुम्हें बैठे नहीं देखा जब से तुम इस घर में आई हो। हाँ, कोई बात नहीं। अच्छा, ये देखो, मैं तुम्हारे लिए कुछ लेके आया हूँ। क्या लेके आए हो? मैं तुम्हारे लिए सूट लेके आया हूँ। सूट? लेकिन मैं ये सूट कैसे डाल सकती हूँ? क्यों? क्यों नहीं डाल सकते? ये मैं अपनी पसंद का लेके आया हूँ। आज के बाद ना तुम ये कपड़े नहीं पहनोगे। मुझे इन कपड़ों में बिल्कुल अच्छा नहीं लगता। ये पहना करना। देखो, पहले ही लोग बहुत कुछ बोलते हैं बुरा भला। अगर मैंने ये डाला तो लोग मुझे बिल्कुल नहीं छोड़ेंगे। देखो सिमरन, अगर तुम लोगों के बारे में सोचोगे ना, तो लाइफ में कभी कुछ नहीं कर पाओगे। तुम ये कपड़े डालते हो तब लोग बोलते हैं, वो डालेंगे तब भी बोलेंगे। तुम्हें इस बात से फर्क नहीं पड़ना चाहिए। अपनी लाइफ देखो, लाइफ तुम्हारी है, किसी और की नहीं है। अब जो हो गया वो हो गया, अब एक नई लाइफ की स्टार्टिंग करो। ये लो, जाओ डाल के आओ। पहले सफाई कर दूं? सफाई बाद में कर लेना, पहले डाल के आओ। मैं भी देखूं मेरी पसंद कैसी है। ठीक है। ए, रुक, के ले रही है यो, दिखा। दी, ये सूट है। सूट है? कित तै लाई तू सूट? आपके भैया लेके आए हैं मेरे लिए। अच्छा, बहुत खुश हो रही है, आपके भैया लाए हैं। मेरा भाई म्हारे ती ना लाया आज ती, तेरे ती कित तै ल्यावै इतने खरीद खरीद के? दी, वो लेके आए, मैं तो बस पहनने जा रही थी। घणी शाणी बनने की जरूरत ना है, मन्ने बेरा तू किसे डोरे डालै उस पे और क्यूकर बहका रही है उसने। दी, ऐसा कुछ नहीं है। और किसा है फिर? किसा है फिर? मन्ने तेरे तै 100 बार समझा रखी है, उसतै ना 100 कोस दूर रहा कर। म्हारा भाई है वो, समझ गई ना? और उसने काबू करने की कोशिश भी मत कर। जब देखो सारी हाण चिपकी रहेगी उसके। पर तू एक बात बता, यो सूट पहरेगी तू काले रंग का? अरे नू तो सोच ले, तू विधवा है, विधवा। तू इन सफेद लत्तां में अच्छी लागेगी, इन चमक धमक में नहीं। लोग ना लाग तेरा, किस ती पहरेगी तू ये लत्ते? बस रोणा आवे तन्ने, और कुछ ना आता। और मेरी बात सुन ले, तेरे ते बहुत बार कह ली है, याड़े ते रफा दफा हो ले तू। तेरा असर नहीं होता म्हारी बातां का कुछ भी। दीदी, मैं तो कब की चली जाती, आपके भैया ही नहीं जाने दे रहे। हाँ, हाँ, हमने बेरा है, भैया ही तो रोक रहा है, वो ही तो नास पीट रहा है, उसे ने तू अपने कब्जे में कर रही है इतना। भैया नहीं जाण देता, वो तो भाई के मारे रुक रही हूँ, ना तो तन्ने इसी छेतूं इब तै पहले मैं, अड़े तै भाजती भुंडी लागे तू। भाई ए तो है अड़े जड़ बस। चली जा अड़े तै बस, मेरी आंखां के आगे भी मत आया कर, निरभाग सी तू। रो ले अपने कर्मां ने, कर्म फोड़नी, रोवेगी तू। जिस खातिर सब छोड़ के आई, साथ उसी ने छोड़ दिया। किस लेख लिखे बेमाता ने, किस्मत ने के मुंह मोड़ लिया। माली गेल सुनाए बेबे, बाग की शोभा होवे से। जुल्म कर दिया राम मेरे पे, एकली बैठ के रोवे से। ले बुआ, सारी वार जब देखा फोन में बड़ी रह है। या ज्वेलरी चेक कर एक बार और अलमारी में धर दे, ठीक है? ये ज्वेलरी किस तै ले आई माँ तू? अरे थारे ब्याह तै बनवा के धरी है। देख गुट्ठी किसी है, एक तेरी एक मोनिका की। सुथरी है गुट्ठी तै। जमा सुथरी है ना? सारा सौदा मन्ने तो अपने कहण तै बनवा के धरवा दिया। मखा एकदम तो बोझ ना पड़ेगा। यो हार है, मेरा सिर भी तो सूख गया, एक बार सिर धो लूं मैं। ठीक है ना, यो हार देखिए। सुथरे बनवा रखे हैं कति। अरे ये कड़े देख, है ना, ये किसे बढ़िया कड़े। अरे ले, हो गया अपसगुन। के हो गया माँ, कड़ा ए तो पड़ा है। कड़ा ए तो पड़ा है, तन्ने उरे नै आणा जरूरी था? और छोटा घर था, उड़े का मार लेती या चक्कर चक्कर झाड़ू। वो यहाँ पे झाड़ू नहीं लगी थी ना, इसलिए। अरे कोई बात ना माँ, काम ए तो करे थी। मैं जित बैठी हूँ ना, उड़े तू आया मत कर। और जब तन्ने न्यू बेरा था कि भाई हम ज्वेलरी व्वेलरी का काम लाग रहे करण, के जरूरी था? घणी ताक झाक में रवे तू, समझी? यो झाड़ू मारण का तो एक बहाना है। ना, ऐसा कुछ नहीं है, आप गलत सोच रहे हो। अच्छा, हम गलत सोच रहे हैं। और माँ ताक झाक क्यों करेगी, काम तो करे थी अपना। तू तो जब देखे इसकी तरफदारी, इसके कुछ कहणा ना देती इसते। तू के चाहवै, पहले तो मैं तन्ने देखूंगी। तू बणै के है, आए? हैं? तू क्या बणै है? 50 बार समझा ली तू, मन्ने इसके कान्या बोल्या कर, मन्ने इसके कान्या बोल्या कर। तू म्हारा नाश करवाओगी और किमे भी कोन्या है। वो छोरे नै फंटियां में दे रही है, तन्ने क्या जादू टोणा कर रख्या उस पे? अरे इसका तो तन्ने जान तै मारूंगी मैं। कुछ कहूंगी, करेगी क्या मैं? तेरी समझ में कते नहीं आती ना ये बात है। माँ, फिर इसमें इसकी क्या गलती है? अरे मेरे राम, चल छोरी, चल तेरा तो मैं तोड़ूंगी। इन्हें ठा अलमारी में धर। क्या बताई, मेहंदी में सिर कती भारी भारी हो रहा है, और क्या मैं मेरा ही पाड़ के धर दिया। परे नै चल तू, चल। इतनी ताक झांक म्हारे घर में ना करे तो क्यों हो जाता रहे, हैं? मैं चाहूँ थी तेरे पे हाथ ना ठाऊं, हाथ ना ठाऊं, अब पर तन्ने मैं मजबूर करे दी। इतना भी काम ना करती तू, आधा ता काम भीतर बाहर का हम करे हैं। मैं कोई ताक झांक नहीं करूँ थी, मैं तो बस अपना काम करूँ थी। तन्ने मैं अच्छी तरियां जानू हूँ, तू म्हारे घर का सफाया करके जाएगी एक दिन, इसी काम वाली ना होया करती। ऐसा कुछ नहीं है, मैं तो बस अपना काम करूँ और अपना लौट जाऊँ। काम करे है या? जित मैं बैठी हूँ, तू उड़ै आए क्यों करे? ये छोटी छोरी ने भी तू फंटियां में दे रही है ना, तू क्या करके छोड़ देगी? अरे मैं हाथ जोड़ू हूँ, तू अड़े ते लिकड़ जा, चाल जा, बसारा लेण दे म्हारा ढूंढ। एक छोरा है, वो इतना फंसा लिया, तू चाहवे के है? जब हमने तेरे ते इतनी सुना दी, इतनी सुना दी, तेरी समझ में आती है कोन्या? इतनी सुन के तो गधा भी सीधा हो जावे। तन्ने यो ही घर पाओ है के काम खातर? तेरा कोई राखता कोन्या। असल में बात भी सच्ची है, कुण राखेगा? कोई ना राख के राजी। ये म्हारा ही छोरा कोन्या किसे खाते का, इसे का दिमाग फिर रहा है। कोई ढंग का आदमी तन्ने राखे कोन्या। अर मैं ना चाहूँ थी, मखा तेरे ते घणा उल्टा सीधा ना बोलूँ, ना तेरे पै हाथ ठाऊँ, पर तन्ने वो काम करे दिया। जब मैंने 50 बार तू समझा ली, ना तो म्हारे मंदिर मंदिर में जाना, ना म्हारे कमरे के भीतर में बड़ना। अर तू ले हर सारे का पूंछा फेरती हांडे जा है। कितना कहूँ मैं तेरे ते? माणसां की तरियां खूब समझाई, खूब समझाई, पर कोन्या। न्यू कर, मैं फेर हाथ जोड़ू तेरे आगे, जा अड़े ते, चली जा। हाँ, इस समय भलाई है, या बता दी है। अर सोच लिए, अड़े रहेगी ते। बीमारी कित तक आके बड़गी घर में। आज सुकून की चीज ठाई थी हाथ में, आज धैड़ पड़ी। देख के हो गए दर्शन। सिमरन, अरे सिमरन, अरे सिमरन, सिमरन, कहाँ जा रही हो? मैं पता नहीं कहाँ जा रही हूँ, पर जा रही हूँ। यार, कमाल कर रहे हो तुम, बिना बताए एकदम घर से आ गए। मुझे कितना बुरा लगा, तुम्हें पता है इस बात का? देखो, मुझे नहीं रहना अब वहाँ। पता है, इतने ताने सुनती हूँ, इतना सब कुछ सुनती हूँ, इतनी लड़ाई झगड़े, सब कुछ, सब मेरी वजह से, सब सहन होता है, पर ना अब लिमिट क्रॉस होने लग गई। मैं नहीं चाहती मेरी वजह से आप लोगों का भी घर खराब हो। यार, तुम कमाल कर रहे हो। जब मैं तुम्हें सपोर्ट कर रहा हूँ, मम्मी और बहन का काम है बोलने का, तुम्हें पता है मैं भी तुम्हें सपोर्ट करता हूँ, प्रीति भी तुम्हें सपोर्ट करती है, तो तुम्हें दिक्कत कहाँ आ रही है? देखो, कोई बात नहीं, मैं चली जाती हूँ। मैं अपनी वजह से आपके घर में लड़ाई नहीं करवाना चाहती। ऐसा कुछ भी नहीं है, लड़ाई हमारे घर पहले भी होती थी, अब कोई नई बात नहीं है। तुम घर चलो। नहीं, अब मुझे घर नहीं चलना, मुझे प्लीज जाने दो। यार, कमाल कर रहे हो, एक तो तुमने आदत डाल दी, आदत डाल के ऐसे जा रहे हो, ये अच्छी बात है तुम्हारी? अरे, आप समझो, मैं विधवा हूँ, लोगों का तो यही काम है, बुरा भला बोलना। अच्छा, तुम विधवा हो ना, तो ठीक है, विधवा आज से पहले थे, आज के बाद नहीं, क्योंकि मैं तुम्हें पसंद करता हूँ। देखो। अच्छा, बहुत बढ़िया। के करेगा तू इसते? मैं इसको पसंद करता हूँ और मैं शादी भी इसी से करूँगा। तुम जो बोलते हो ना इसको विधवा विधवा, फिर देखता हूँ ये विधवा रहेगी या सुहागन रहेगी। पसंद कर रहा है? अरे भाई, तन्ने शर्म आनी चाहिए, या एक विधवा है। मुझे पता है मैं क्या बोल रहा हूँ, क्या नहीं बोल रहा हूँ। अगर वो विधवा है, उसमें इसकी क्या गलती? वो अगली की किस्मत है। और जो मुझे पसंद होगा, मैं शादी भी तो उसी से करूँगा। मुझे ये पसंद है, क्या वो एक गरीब घर से है तो? हमारे पास तो सब कुछ है ना। अरे भाई, कम से कम नू तो देख ले तू, के है तेरी जिंदगी इसके साथ? देखो, दी सही कह रही है, मेरे से शादी करोगे, अभी तो मैं ताने सुनती हूँ, फिर आप भी सुनोगे, तो इससे अच्छा आप दूर हो जाओ। बहन, एक बात बता, अगर मेरी वजह से किसी का घर बस जाए, जब मैं इसके साथ खुश हूँ, तो मैं शादी भी तो इसी से करूँगा ना। और बहन, ये सब ना किस्मत का खेल होता है। ऊपर वाला जो किस्मत में लिख देता है, वो होके रखता है। भगवान ना करे, कल को इसकी जगह तू हो, तो तेरे को कैसा फील होगा? मैं नहीं चाहता बहन, मैं अपने मुंह से कुछ उल्टा सीधा बोलूं, पर तू समझदार है, पर समझ। बहन, देख ना, इसका इस दुनिया में कोई भी नहीं है। अगर मैं इसका सहारा बन जाऊंगा, इसमें इसकी भी लाइफ बन जाएगी और मेरी भी बन जाएगी। अरे भाई, कम से कम तू नू तो सोच ले, तू बोल के रहा है, सोच समझ के तो बोल ले। और माँ ने बेरा पाटेगा, माँ पे के बीतेगी कि तू एक विधवा ने पसंद कर रहा है। बहन, ऐसा कुछ नहीं है। ये भगवान ना हमारे पास किसी को भेजता है, सोच समझ के भेजता है। क्या पता भगवान ने इसको हमारे पास इसलिए भेजा हो, इसकी भी लाइफ बन जाएगी। बहन, अगर हम किसी का अच्छा करेंगे ना, अच्छा सोचेंगे, तो भगवान हमारे साथ भी अच्छा करेगा। और ये तो कर्मों के खेल है बहन, क्या पता भगवान कब किससे मिलवा दे। ठीक है भाई, मैंने तेरी बात मान ली, पर एक बात बता, 70 छोरी हांडे हैं, छोरी मरगी के दुनिया में, तने या विधवा ही क्यों पसंद आई? बहन, जब मैं शादी कर लूँगा ना इससे, माँ भी एक्सेप्ट करेगी और ये दुनिया भी एक्सेप्ट करेगी। फिर देखता हूँ कौन इसको बोलता है विधवा विधवा। भाई, तू ठीक कह रहा है वैसे, शायद मन्ने गलती कर दी इसने समझण में। हाँ बहन, अब सिमरन, तुम ये बताओ, तुम मेरे साथ रह सकती हो? चलो, घर चलते हैं। और हाँ, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी भाई, मैंने बहुत अत्याचार करा, मन्ने माफ कर दियो प्लीज। नहीं दी, आप माफ़ी मत मांगो। कोई बात नहीं, वो गलती जाने अनजाने में हुई थी, तुमने जानबूझ के थोड़ी की थी। और अब ना माँ को समझाने का काम तेरा है। हाँ भाई, तू टेंशन मत ले, मैं माँ ने समझा दूंगी। ठीक है, चलें घर।